नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। तो संगवारी हो, ठंड के मौसम आ चुके हे, तो ठंड के मौसम बर स्वेटर के जरूरत पड़थे। तो आज हमन ह स्वेटर ले बर आए हन तिब्बत मार्केट में। तो आप मन ला आज मोर ब्लॉग के माध्यम से तिब्बत मार्केट देखे ल मिली संगवारी हो, तो बने रहू मोर वीडियो में आखिरी तक। तो यही हरे संगवारी हो तिब्बत मार्केट। और तिब्बत मार्केट नाम हरे एकर, लेकिन लोगन मन ह जो यहाँ के भिलाई के हे ना, तेन मन ह नेपाली मार्केट से जानथे। और ये भिलाई पावर हाउस में हे संगवारी हो। और ये मन हर साल आथे यहाँ अपन, मतलब, स्वेटर वगैरह, जो भी ठंड के जो गरम कपड़ा हे ना, ठंड में जो भी कपड़ा के जरूरत पड़थे गरम कपड़ा के, वो सब ला बेचे बर आथे संगवारी हो। ये देखो, सब गरम कपड़ा रखाए हुए हे तिब्बत मार्केट में। तो संगवारी हो, हमू मन ले बर आए हन, मोला अभी स्वेटर के जरूरत हे ना, तो मैं स्वेटर ले बर आए हूँ। ये देखो, अउ ठंड भी बढ़त ना संगवारी हो, तेकर सेती आए हन हमन हा। तो अब देखथन हमन हा स्वेटर, कैसन टाइप में स्वेटर पसंद आही तेला। जैकेट भी हे यहाँ पास, ये देखो, स्वेटर भी हे, जैकेट भी हे, और बच्चा मन के लिए भी हे, शॉल भी हे, हर चीज रखाए हुए हे संगवारी हो। तो अभी हमन पहली मार्केट ला घूम लेथन अउ आप मन ला भी घुमा देथन संगवारी हो, फिर हमन हा देखबो हमन ला जो लेना हे तेला। वैसे तो मोला स्वेटर लेना हे संगवारी हो, मैं स्वेटर ले बर ही आए हूँ। और ये देखो, नया नया प्रकार के स्वेटर देखे ल मिलही आप मन ला यहाँ, बहुत अच्छा अच्छा रखथे यहाँ, मतलब नया नया प्रकार के स्वेटर रखे जाथे यहाँ, गरम कपड़ा अच्छा अच्छा रखथे। तो यहीं से अक्सर हमन लेथन, मोला यहीं के अच्छा लगथे। अउ जैकेट भी हे संगवारी हो, ये देखो, शॉल वगैरह भी रखथे। और बच्चा मन के लिए भी जैकेट हे, ये देखो, छोटे छोटे सुंदर सुंदर हे बच्चा मन बर भी जैकेट। और नीचे में स्वेटर भी हे, मोजा वगैरह भी हे, टोपी भी हे, ये देखो संगवारी हो। और ये तरफ भी सब, ये तरफ भी आप मन ला मैं दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, नेपाल से आए हे, नेपाली मार्केट हरे ना, तेकर सेती तो नेपाली मन ही बेचथे यहाँ सामान ला, गरम कपड़ा ला। और यहाँ सिर्फ अभी गरम कपड़ा ही मिलथे और ऐसे कपड़ा नहीं मिले, जैसे सूट वगैरह जो रहिथे ना, वो नहीं मिले। मात्र यहाँ गरम कपड़ा ही आप मन ला मिलही। तो अगर आप मन ला गरम कपड़ा चाहिए संगवारी हो, तो आहू भिलाई के नेपाली मार्केट। ये देखो, और आप मन ला ये साइड दिखात हूँ मैं हा। अउ लाइट के भी रोशनी बढ़िया हे संगवारी हो, अच्छा उजाला हे। और बारिश होइस ना संगवारी हो, तब से ठंड बढ़े ल धर ले हे, मतलब बहुत ठंड पड़त हे साइड अभी, तेकर सेती थोड़ा ठंड बढ़त हे, तो स्वेटर के जरूरत तो पड़ी ही, तो तेकर सेती आए रहे हूँ ले बर। और अब देखथों संगवारी हो, मार्केट ला तो मैं घूम डरे हूँ अउ आप मन ला भी घुमा डरे हूँ, तो अब मैं हा स्वेटर देखथों अपन बर। तो संगवारी हो, अब मैं देखत हूँ स्वेटर, ये देखो, मस्त लगत हे, पिंक कलर में हे, दिखात हे भैया। अभी ये नया आए हे मार्केट में। और लॉन्ग में भी आथे संगवारी हो, लॉन्ग वाले भी देखहूँ अभी मैं हा। ये थोड़ा शॉर्ट वाले हरे, थोड़ा दूसरा कलर दिखाइए ना। हाँ जी मैडम, क्या लेंगे? हाँ जी, अरे ना, बोलिए मैम। Sweater jacket. ये देखो संगवारी हो, कलर मस्त लगत हे और सॉफ्ट, बहुत ज्यादा सॉफ्ट हे एकदम। और इसी कपड़ा गरम भी बहुत करथे। क्या लोगे मैडम? बोलिए मैम। देखत हूँ, ये देखो, ब्लैक कलर में, ग्रे और ब्लैक ये कलर बढ़िया लगत, मस्त हे ये भी। अच्छा लगत हे संगवारी हो, मस्त सुंदर हे। ये देखो, और नरम भी बहुत हे, एकदम मुलायम हे, छू के देखे में तो बहुत सॉफ्ट हे। ऐसी कलर में और दिखाओ ना, ऐसी टाइप में। हाँ। हाँ जी, क्या लेना? बोलिए सर जी। ये वाले लगा के देखो कैसे दिखा है। ये भी बहुत ज्यादा सॉफ्ट है, ये वो ज्यादा सॉफ्ट है संगवारी हो। बहुत ज्यादा सॉफ्ट है ये। अच्छा लगत हे भी ना, सुंदर है। सब सॉफ्ट सॉफ्ट वाले हे। अभी सॉफ्ट वाले स्वेटर ही अच्छा चलत हे संगवारी हो, तो मैं सॉफ्ट वाले ही देखत हूँ। नहीं, उसको जी भैया, क्या लोगे? ये वाले ला देखथो संगवारी हो। इसको पहन के देख। तो ट्राई करके देखत हों। ठीक। अच्छा तो लगा संगवारी। इसका रेंज, इसका रेट कितना है? 1000 का। रेट 1000। और ये वाला? ये भी 1000 का है। अच्छा, 1000 का। ये वाले भी अच्छा लगत हे, एला भी ट्राई करके देखत हों। प्राइस तो 1000 है बोला सबके संगवारी हो। ज्यादा लगत मोला तो प्राइस वाले के, यहाँ ऐसे नहीं है। ये वाले अउ ज्यादा अच्छा लगत हे। ये देख, अच्छा लगत ना ये वाले। देखा। तो संगवारी हो, कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताहू, ये वाले स्वेटर मोर में कैसे लगत हे। और देखत हों कुछ कुछ ला ट्राई करके। संगवारी हो, मोला ये वाले स्वेटर पसंद आइस हे, तो ये वाले लेत हों। बहुत टाइम में पसंद आइस संगवारी हो, बहुत सारा देखे हो, देख सकत हो आप मन हा। तो पहन के देखे हों, जो फिट आइस हे अउ अच्छा लगिस हे, ओला मैं हा ले हों। तो ये वाले कलर बहुत अच्छा लगत मोला, तो यही ले हों संगवारी हो। तो आप मन ला मोर ये वाले स्वेटर कैसे लगत हे, कमेंट करके जरूर बताहू। तो मैं एकर साथ वीडियो ला आखिरी करत हों। जय जोहार, जय छत्तीसगढ़।